तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल सम्यक सम्बुद्धयात वन्दना। पूज्य गुरुवर धम्मवती गुरुमांयात नं वन्दना। झी थकालिपिं सकलें गुरुमांपिन्त वन्दना। क्वकालिपिं गुरुमांपिं व थन झायादीपिं सकलें उपासक उपासिकापिं सकसित नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा। अले झी बोधि च्यानल मार्फतं धर्म उपदेश न्यनाच्वनादीपिं सकसित नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा। अले झी धर्मकीर्ति फेसबुक माध्यमं धर्म उपदेश न्यनाच्वनादीपिं बिज्याःपिं सकसित नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा धकाः कामना यासें थौं जिं धर्म उपदेश कनेत्यनागु खः, मंगल सूत्र विषय खः। झीसं 38गू मंगल मध्ये झीसं निरन्तर 100 न्हु पतिकं कना वयाच्वनागु खः। 100 न्हु पतिकं कना वयाच्वनागु मंगल मध्ये 38गू मंगलय् झीसं थौं गुलि नम्बर तक थ्यन ले धाःसा 16गू, ञातकानञ्च सङ्गहो एतं मङ्गलमुत्तमं। थ्व धइगु छु ले धाःसा ञातकानञ्च सङ्गहो धाःगु छु धाःगु ले धाःसा झीसं थःथितिपिन्त, थःथितिपिं ज्ञातिबन्धुपिन्त झीसं फक्व ग्वाहालि सेवा टहल यायेगु नं झीगु तःधंगु मंगल खः धकाः वसपोल भगवान बुद्धं थ्व मंगल सूत्रय् कना बिज्यानातःगु खः। आः झीसं ञातकानञ्च, ज्ञातिबन्धु ला, झी थःथिति इष्टमित्र परिवारपिं नं धाइ नि ला। थःथिति ज्ञातिबन्धु इष्टमित्र परिवार धइपिं गज्याःपिं ले धाःसा थःथिति ज्ञातिबन्धु इष्टमित्र धइपिं झीसं झी मांयापाखें बन्धुपिं ला, झीसं मांया गुलि सम्बन्धित दुपिं, मांयापाखें झीसं न्हय्गू जन्म तकया पुस्तापिन्त नं झीगु परिवार सरह मानय् यायेमाः हला, न्हय्गू जन्म मांयापाखें। अले पिता, पितु, बौयापाखें नं न्हय्गू पुस्ता तक जन्मया झी ज्ञातिबन्धु जुइ हं। अले मेगु छु ले, आः झी दाजुकिजा थः तताकेहेँपिं व फुक्क झी परिवारय् दुथ्यानाच्वंपिं हे खः नि ला, मखु ला? खः। अले उकिया सिलसिलाय् झीसं आत्मीय बन्धु धकाः झीसं तसकं झीत माया याइपिं, झीत विश्वास दुपिं पात्रपिं, थ्व नं झी ज्ञातिबन्धु खः। आः भगवान बुद्धं छगू चाहिँ थ्व सुख वर्गय् धयाबिज्यानातःगु पति छगू गाथा थन जिं उल्लेख यायेत्यना हला। आरोग्य परमं लाभा, सन्तुट्ठि परमं धनं, विस्सासा परमं ञाति, निब्बानं परमं सुखं धाःगु। थ्व छु धाःगु ले धाःसा, थ्व सुख वर्गय् वसपोल भगवान बुद्धं धयाबिज्यानातःगु झी आरोग्य जुयाः, निरोगी जुयाः म्वानाच्वनेगु नं झीगु जन्मया, झी जन्मय् ला, थ्व झीगु जन्मय् आरोग्य निरोगी जुयाच्वने, म्वानाच्वनेगु अःपु कि थाकु? थाकु नि ला। झी सदां थें बल्लानाच्वं ला? झी न्हापा न्हापा जिपिं नकतिनि नकतिनि गुरुमां जू वइबलय् थन गुलि मला तःमांपिं, बज्यैपिं, अजिपिं धाःपिं वय्कःपिं पहिला गुलि धिसि धिसि धाधां ब्वाँय् ब्वाँय् वयाः थन धर्म उपदेश न्यं वइ खःसा, थौंकन्हय् झी उमेर वनं वंलिसे छु जुल? आइमां, आइमां धकाः पिपां पिपां चुयाः झी शरीर दुर्बल, कमजोर जुयावने धुंकल, मखु ला? खः ला? झी नं बिस्तारं फुना वनाच्वं हे दु। अय्जूगुलिं सदां थ्व झीगु जीवन नित्य मजू, अनित्य शरीर खः। झी बिस्तार बिस्तारं भ्वाभ्वः जुयाः छु जुइमाः? छन्हु फुनाः सिनावनेमाःगु पति झीगु शरीर का ला। अय्जूगुलिं थ्व झीगु जीवनय् आरोग्य जुयाः म्वानाच्वनेगु धइगु नं तःधंगु झीत छु खः? लाभ खः ला। आरोग्य परम लाभ धाःगु। आः झीसं गुलिं गुलिं खँ गुलिं मचाबलय् मरण जुइ, गुलिं मला गुलिं चाहिँ झी नकतिनि मला वयस वंगु अवस्थाय् मरण जुइपिं नं दइ। व छु ले रोगं कयाः मरण जुइ, अले गुलिं छु दीर्घायु जुयाः रोग छुं हे मदय्कं म्वानाच्वंपिं नं खः नि, मखं ला झीसं? अला खनाच्वं हे दु। अय्जूगुलिं झीसं गुलि निरोगी जुयाः दीर्घायु जुयाः 100 वर्ष आः झीसं खनाच्वंपिं शताब्दी पुरुष धाःपिं नं वय्कः दीर्घायु जुयाः म्वानाच्वंपिं सकलें शताब्दी पुरुष धयाः म्वानाच्वने फु ला झी? फु ला? सयौँ वर्ष म्वानाच्वने फु ला? मफु ला? अय्‌जूगुलिं थ्व जीवन दुतले झी आरोग्य जुयाः, निरोगी जुयाः म्वानाच्वनेगु नं झीगु तःधंगु लाभ खः धकाः वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु। अले सन्तुष्टि परमं धनं हला, झी सन्तुष्ट जुयाः झी म्वानाच्वनेगु। आः झी मखु ला धन कमय् कमय् सन्तुष्टि जुयाः म्वाइपिं सकलें सन्तुष्ट जू ला? हला, झी खाना नइबलय् नं सन्तुष्ट रूपं झी खाना नःपिं दु ला? झी खाना नइबलय् नं थ्व हे माः, व हे माः, झी ला नये माः, थ्व मदय्‌कं नये मफु धाइपिं अज्याःपिं नं मनूत दु नि। झी नयेत म्वानाच्वन कि म्वायेत नयाच्वनापिं? म्वायेत नयाच्वनापिं नि हला। अय्‌जूगुलिं सन्तुष्टि जुयाः जीवन हनेगु नं तःधंगु मला थ्व छु झीत सन्तुष्ट जुइगु नं तःधंगु परम धन खः। आः झीके धन सम्पत्ति दुसां आः छगू छेँ छखा छेँ दइ, हानं मेगु छेँ छखा दय्‌की धकाः उके कोसिस याइ, मेहनत याइ, हानं स्वखा छेँ दय्‌की धकाः मेहनत याइ, कोसिस याइ, उके ब्वाँय् ब्वाँय् जुयाः अले झी भोग याये मखंक झी छु जुइ? मरण वंस वनी का ला। अय्‌जूगुलिं झी छु मेहनत यानाः कमय् यानाः दक्वसितं मिले चले जुयाः झी याउँक दु धनय् सन्तुष्ट जुयाः म्वानाच्वनेगु, दु खाना झी मला परिवारय् हनाः नयेबलय् याउँक हनाः नयेगु व झीत छु तःधंगु सन्तुष्टि परमं धन, धन धयो झी यक्व न्ह्याक्व दुसां नं झीत मगाः मचाः धयो दइ हे च्वनी। जुजुइत नं यक्व धन दुसां नं मगाः हला। अले झी क्वय् मला फ्वनाः नइच्वंपिन्त नं धन भतिचां मगाः, असन्तुष्ट जुइ, झी यक्व दुपिं नं असन्तुष्ट जुइ। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं सन्तुष्टि परमं धन, झी सन्तुष्ट जुयाः म्वानाच्वने फु हे तःधंगु धन खः हला। अले विश्वासं परमं ज्ञाति। जि थन चाहिँ आः थ्व ज्ञाति बन्धुया वयेत्यंगुलिं विषय थन। विश्वासं परमं ज्ञाति धाः, झी विश्वास पात्र जुइपिं नं तःधंगु झीगु ज्ञाति बन्धु खः हला। आः झीसं थौंकन्हय् मला विश्वास पात्र धकाः सुइत यायेगु ले? झीगु जीवनय् कल्याण मित्रपिं नं दइ, झीगु जीवनय् भिं याइपिं मित्रपिं हे झीत न्ह्यागु खँय् नं भिंथाय् झीत तिबः बियाः ग्वाहालि यानाः झीत गुलि नं मदत याइपिं, हेल्प याइपिं, सहयोगीपिं, व फुक्क हे छु ले? झी विश्वास पात्र, कल्याण मित्र नं धाइ का ला, झी धर्म हिसाबं कल्याण मित्र। आः झीसं गुलिं गुलिं विवाह कर्म याइ, आः सु सु गनं गनं च्वंम्ह म्हमस्यूपिं छम्ह नाप मांबौपिन्सं सम्बन्ध तयाः न्हापा न्हापांसं यानाः ब्याहा याइ। अले ब्याहा याइबलय् व मला मिजंम्हेसिगु आचरण मिसा नाप मिले मजुयाच्वनी, मिसाम्हेसिगु आचरण मिजं नाप मिले मजुयाच्वनी। विवाह याइ, गुलिचां मदय्‌क आः झ्याँ झ्याँ बाजं थानाः विवाह याइ, कन्हय् जुल छु डिभोर्स पत्र धकाः झी वया अले विश्वास दत ला? आः गुलिं गुलिं गामय् गामय् नं थः म्ह्याय् मस्त बिया छ्वइ, मला यंकी, ब्याहा याना यंकीपिन्सं यंकी, अले म्ह्याय् मला बिया छ्वःम्ह म्ह्याय् मचायात स्यात धाइ, मला छु धाइ, मि च्याकाः स्यानाबिल, छु छु यानाबिल धकाः झी अयो अयो समाचार यक्व न्यनातःगु दु ले। अले व विवाह याना वनाः झी व धात्थें विश्वास पात्रम्ह श्रीमान लात ला ले? मलाःनि ला। अय्‌जूगुलिं झी तसकं ग्यानापु मजू ला? ला, झीगु विश्वास, झीगु जीवनय् विश्वास पात्र कल्याण मित्र धइपिं नं झी भाग्यं जक दइ। आः गुलिं गुलिं छिकपिनि विवाह कर्म याइबलय् छु धाइ, नका भम्चा धइपिं, नका तःचुं लाःपिं लायेमाः धाइ ला। अथे खः ला? खः ला? धइथें न्यनातःगु दु, जिपिं मखु स्व हानं। अय्‌जूगुलिं झीसं छु धाःगु धाःसा, झी त भम्चा लायेबलय् नका तःपिं चुं लायेमाः धइगु न्हापा न्हापाया सम्बन्ध जूपिं जुल ला। झी कर्मया अनुसारं भिंपिं झीत चुं लाः वल ला छु जुइ? भिंपिं जुइ कि मजुइ? भिं ला जुइ ला। झीगु हित, आः मखु ला झी अखुन्हु तिनि द्रव्यमान सिंह तुलाधर भाइराज साहु ला। वय्‌कः व झी वसुन्धरा देवी साहुनी पितपिं का ला। वय्‌कः झी दातापिं, बिहार दातापिं। वय्‌कःपिं जीवनय् याउँक मला दाता भाइराज साहुनं नं गथे गथे पुण्य याये धकाः आशिका यात, कोसिस यात। वसुन्धरा पितं नं अथे हे सहयोग सेवा बिल। व छु ले? व चाहिँ कल्याण मित्र जुयाः ल्यूल्यू ग्वाहालि बीम्ह जूबलय् सुख जू कि मरु? तःधंगु सुख जुल। आः झीसं गुलिं गुलिं धर्म यायेत्यंसां नं झीत मभिंपिन्सं तुतिसालिपिं धइच्वनी ला। अय्‌जूगुलिं झी थ्व भगवान बुद्धं, वसपोल भगवान बुद्धं ज्ञाति बन्धु धइपिं हे गयापिं विश्वास याये योग्यपिं, झीत कल्याण याइपिं, भिं याइपिं, झीगु जीवनय् उन्नति प्रगति लय्ताये फुपिं। गुलिं गुलिं आः झी पासा भाइ जूसां नं छम्हेस्यां मे उन्नति प्रगति जुयाः मेपिं स्वये मफुपिं ईर्ष्यालुपिं दु कि मरु? उइत गय् यानाः तुतिसालि, गय् यानाः उइत भत्के याये, गय् यानाः उइत स्यंकी धकाः अयो स्वइपिं, अयो ईर्ष्यालु चित्त दइपिं नं अयो छु कुमित्र का, सज्जन मित्र मखु। विश्वासपात्र मखु। अय्‌जूगुलिं झीगु जीवनय् नं विश्वास दुम्ह परम ञाति, थःगु ञाति बन्धु धइम्ह विश्वास परम ञाति। झी मनुष्य जीवनय् वनेमाःतले झीसं परम मित्र, जीवन पासा बांलाःपिं नापलात धायेव झीगु जीवनय् जन्मं जन्मं झीत कल्याण जुयाः भिं जुयाः वइ हं। अले मेगु चाहिँ थुके लास्टय् चाहिँ निब्बाणं परमं सुख। झीसं गुलि नं पुण्य धर्म यायेत नं कल्याण मित्रपिं पासापिनि आवश्यक जू कि मजू ले? जू। आः झी सुयां छिकपिनि परिवारय् छेँय् नं जि भचा दान पुण्य याये मास्ति, बिहारत चन्दा बी मास्ति वः धकाः छिकपिनि थः श्रीमानपिंके ति धाःसां मरु मरु का बी मखु धाल ला, याये फइ ला? पुण्य धर्म याये फइ ला? याये फइ मखु। आः छिकपिनि श्रीमानपिन्सं नं जि बिहारय् वने धकाः धयाः छिकपिं विश्वासं छ्वयाहयातःपिं झायाच्वंपिं खः नि ला। आः छिकपिनि नं विश्वास जिमि गुरुमांपिं प्रति, गुरुमांपिन्सं बांलाः हे स्यनाच्वं, धर्म हे स्यनाच्वं, वसपोल बुद्ध कना बिज्याःगु, स्यना बिज्याःगु जीवनयात भिं जुइ, भलाउ जुइ धयागु अय् मनय् तयाः विश्वास दयाः गुरुमांपिनि प्रति, भन्तेपिनि प्रति श्रद्धा भाव भक्ति तयाः छिकपिं झायाच्वं, थन सहभागी जू, बिहार बिहारय् झायाच्वं नि ला। अय्‌जूगुलिं झी एक आपसय् विश्वास दयाः ला झी जीवन चले जुयाच्वं। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं आः गुलि गुलिं झी थः ञाति बन्धु धाःसां नं अजातशत्रु गय् जुल? थः काय् धकाः जन्म जूसां नं थः बौयात हत्या याःम्ह काय् नं दु नि। व छु जुल? न्हापा न्हापा जन्मयागुपति संस्कार झीत अय्‌गुपति भोग याये मालाः नं झी अय् जुइ। अय्‌जूगुलिं झी ञाति बन्धु धयागु लिक्क च्वंपिं पासापिं नं थःथितिपिं नं झी ञाति बन्धु हला। झीत भिं याइपिं, कल्याण याइपिं वय्‌कःपिं, झी लिक्क च्वंपिं दाजुकिजा, तताकेहेँपिं वय्‌कःपिं नं झीगु छु जुल? ञाति बन्धु खः। अय्‌जूगुलिं झीसं वय्‌कः ञाति बन्धु झी मांबापिनि, मांबायापाखेंपिं ञाति बन्धु, मांयापाखें ञाति बन्धु, बौयापाखें ञाति बन्धु, वय्‌कःपिन्त नं झीसं छु यायेमाः? बेला बखतय् झीसं संग्रह यायेमाः धाःगु का ला। ञातकानञ्च संग्रहो धाःगु। ञाति बन्धु थःथितिपिन्त बेला बखतय् झीसं संग्रह धाःगु, झीसं चाहिँ इमित चाहिँ बेला बखतय् आः झी थौं झी नेवाः समाज यक्व दु नि, झी भ्वय् याइ हला, भ्वय् यानाः काय् मस्त, भिना मस्त, छु मस्त, छु मस्त धाइ हला। आः दक्व थःथितिपिं मुंकाः वय्‌कःपिन्त छछाः नकाः अले छु याइ, थःपिन्सं बी फु मला वस्त्रत झी छेँय् च्वने तिसा वसः छु छु बी फु, व यो नं झीसं दान प्रदान, झीपाखें झी गुरुमांपिन्त बियु जक झीसं धाइबलय् दान यायेगु धाइ का। व नं छेँय् थः परिवारय् हनाच्वनीबलय् छम्हं मेम्हसित सेवा यानाः भिं जुइमा, इमिगु जीवनय् का वसः छजु बियाः इमित बांलायेमा, खुसी जुइमा धकाः झी तःधंगु तःधंगु कार्यक्रम भ्वय् याइबलय् बी नि ला, मबी ला? व नं छगू सेवा यायेगु छु जुल? थःथिति ञाति बन्धुपिन्त झीसं वस्त्र, पुन्यु वस्त्र वसः बियाः, तिसा बियाः झीसं सेवा टहल यायेगु, व नं ञातकानं संग्रहो, सेवा टहल यायेगु खः हला। अले मेगु छु झीसं ञातकानञ्च संग्रहो जुइत झीसं नयेगु प्यंगू प्रकारं झीसं सहयोग याइ हं। छु खः? छगू नयेगु त्वनेगु पुन्यु बियाः, नयेगु त्वनेगु बियाः हला। अले चाहिँ मेगु झीसं चाहिँ यदि चाहिँ सुयां दुःख परे जुल, झी ञाति बन्धु, झी न्हापा न्हापा भ्वखाय् वःबलय् मला, थःपिनिगु छेँ दुना वल, थःपिनिगु छेँ दुना वल, थःथितिपिन्थाय् च्वंपिं दु कि मरु? सेवाया सहयोग कायेगु लागि वंपिं दु नि ला। थःथितिपिन्त, थः इष्टमित्र परिवारपिन्त छेँय् तयाः इमिसं च्वनेगु थाय् मदयाः बासं ग्वाहालि याःगु दु। व नं बासं ग्वाहालि याःगु नं, व नं ञातकानं संग्रह हो। अले मेगु छु? नयेगु त्वनेगु अछिं वस्त्र का ला, निगू का। अले मेगु झीसं बासं बियु का, स्वंगू का। अले वासः, झीसं सुं नं थःथितिपिं ञाति बन्धुपिं तसकं म्हं मफयाच्वन धाःसा झी सु जक स्वयाच्वनेगु ला धाःसा उइत झीसं क्वाःलः बियाः सहयोग यायेमाःगु ला। आः उइत शरीरय् मफयाच्वंबलय् झीसं वचनं सहयोग यायेगु ला, मनं सहयोग यायेगु ला, ध्यबां सहयोग यायेगु ला, व नं झीसं सेवा टहल यायेगु झीगु छु जुल? वासः खर्च बियाः, वासः यानाः, आः गुलि गुलिस्यां ततःधंगु रोग जुयाच्वनी, थःके ध्यबा मदुसा उइत थः ञाति बन्धुपिन्त भतिचा थ्व का जिगुपाखें दु धकाः उइत सेवा, उइत बीगु नं छु, थःपाखें त्याग यानाः भिं जुइमा धकाः बीगु व नं ञातकानञ्च संग्रह हो। झीसं चाहिँ वासःपाखें झी सेवा यायेगु थ्व प्यंगू चतुष्प्रति भन्ते गुरुमांपिन्त जक मखु, झी थःथिति परिवार जुयाच्वंपिन्त ञातकानञ्च संग्रह जुइत थ्व प्यंगू प्रकारं सेवा याःपिन्त गयो गयो फाइदा दइ ले धइगु विषय थन छगू आः जिं छिकपिन्त उल्लेख यायेत्यना। ञातकानञ्च संग्रहो धकाः झीसं ञाति बन्धु, थःथिति ञाति बन्धुपिन्त थ्व प्यंगू चतुष्प्रतिपाखें ग्वाहालि याःपिन्त झीत सकस्यां नं छु याइ, देवतापिन्सं नं रक्षा याइ हं झीत ला। अले झी प्रशंसित, थःथितिपिनिगु पाखें नं झीत छु, झीसं थःथितिपिन्त सेवा याःसा इमिगु पाखें नं झीत छु जुइ, इमिसं नं झीत टेवा बी कि मबी? बी नि ला। अले इमिगु पाखें नं झीत छु जुइ, झीत झी प्रशंसितपिं जुयाच्वने दइ हं ला। अले थःथितिपिन्त गौरव व प्रिय पात्र, थःथितिपिनिपाखें गौरव व प्रिय पात्र जुइके दइ हं। आः झीसं पुण्य धर्म याःसा झी ज्ञाति बन्धु थःथितिपिं नापलाःसा, मला, झीसं बांलाक पुण्य धर्म याःसा झीत नं गौरव याइ कि मयाइ? आः झी थन मला ज्ञानमाला हाः वइ धकाः, झी ज्ञानमाला हाः वइपिले थःथितिपिन्सं ए थुलि यात का धकाः इमि लय्तानाः इमिसं नं खुसि जुयाः सम्मान याइ नि। आः बुद्बुदाय् वःपिं धाःसा ए जिमि बाज्या बज्यापिं बुद्बुदाय् वन धकाः इमिसं नं गौरव तयाः झीत परस्पर झीत हनबहन याःपिं जुइ हं। अले झीसं थ्व न्यात कारणं संग्रह याइपिं, मला, संग्रह याइपिन्त मैत्री करुणा दया, मैत्री करुणा दया माया संगठन यानाः थः मिलेचले जुयाच्वंगु सहलह परिषदद्वारा सदां प्रसन्न प्रफुल्लित जुइ हं। झीसं चाहिँ आः न्यात कारणं संग्रह झी थःथितिपिन्सं नं झीत छु जुइ? झीत परस्पर ग्वाहालि याःबलय् इपिं नं खुसि जुयाः प्रफुल्लित जुयाः झीपाखें हर्षित जुयाच्वने दइ हं। अले मेगु दिष्ट धर्म फलयात सुगति भावय् थ्यंक वने दइ। लिपायागु जन्म फल प्राप्त जुइगु कारणं भिंगु कर्म न्यात कारणं संग्रह मंगल जुयाच्वनी हं। झीसं चाहिँ आः थ्व थःथितिपिन्त ग्वाहालि सेवा टहल यायेबलय् जन्म जन्म थ्व जक मखु, आः झीसं न्यनातःगु दु कि मदु? झी मला सिद्धार्थ बुद्ध, सिद्धार्थ गौतम झी बुद्ध आःयाम्ह शाक्यमुनि बुद्ध तथागत जुया बिज्याःम्ह बुद्ध, झी न्हापा न्हापा बोधिसत्व जुया बिज्याःबलय् वय्कःयात वय्कःया पत्रानी जुइम्ह झी मला यशोधरा देवी गुलिं पासा जुयाः गुलिं थः मला ऋषिनि अथवा बुद्धया अन्तिम जुइपति जन्म छु सुमेध तापसी धकाः छम्ह ऋषि व ऋषिनी सुमित्रा ऋषिनी जुयाच्वंम्ह नि ला। अय्जूगुलिं थ्व थःथितिपिन्त झीसं ग्वाहालि तिबः ब्यूगु जन्म जन्म तक झीत ल्यूल्यू साथ वइपिं झीपति हे कर्मया भागीदारी नं जुइपिं जुइ हं। आः वय्कः यशोधरा देवी 500 जन्म तक वसपोल बोधिसत्वयात ल्यूल्यू साथ बियाः ग्वाहालि याःगु दु कि मदु? दु नि ला। अय्जूगुलिं झीसं नं झी परिवारय् हनाच्वनीबलय् नं झीसं भिंगु छगू धर्म, कुशल धर्म यायेबलय् झी मला छेँय् छगू का तारा पुजा यायेगु का धाइ, झी उं थुं छु पुजा यायेगु का धाइ, छु छु पुजा याइले झी फुक्कं ज्ञाति बन्धुपिं संग्रह याइ कि मयाइ? याइ ला। अथे संग्रह याइबलय् झीत छु जुइ? परिवारपिं दक्व मुनीबलय् छखें झीत खुसी जुइ कि मजुइ? जुइ नि ला। आः गुलिं गुलिं तापानाच्वनी, गुलिं गुलिं नापलाये फइ मखु, झी थःपिं थःथितिपिं मांबाः जुयाच्वंपिं बुढेसकाल जुयावनी, अले इमि थःथितिपिं छकः नापलाये दतय् इपिं छु जुइ? हर्ष जुयाः, खुसी जुयाः रोग तक हे क्वलानावनी हला। मांबाःपिनि मला बुढेसकाल जुयावन, अले गुलि गुलि तापानाः इमिसं मखनाच्वंपिं खन धायेव इपिं खुसी, इपिं नाप खुसी जुयाः थःपिनिगु मनया खँ प्रकट याये दयाः लय्ताः छु जुइ? इमि रोग तक नं क्वलानावनी। अय्जूगुलिं झीसं बेला बखतय् चाहिँ म्हमफुपिं थः मांबाःपिन्त नं बेला बखतय् स्वः वनाः झीसं अयो ज्ञाति संग्रह झीसं सेवा टहल यायेपाखें झीसं वन धायेव झीत हे भिं जुइ। थ्व जन्मय् जक मखु, झी परलोक जुयावनीबलय् नं झीगु कर्म जुयाः गथे कि यशोधरा देवी न्हापाया जन्मय् नं वसपोल बुद्ध जुइम्हय्सित नं जिं जन्म जन्म जिं ग्वाहालि यानाः बुद्ध जुइम्हय्सित तिबः बी धकाः वय्कलं प्रतिज्ञा याःगु खः नि ला। अले प्रतिज्ञा याःगु कारणं यशोधरा देवी बुद्धत्व प्राप्त यायेगु थ्यंक हे ल्यूल्यू बिज्यानाः छु जुल? वसपोल बुद्धत्व ज्ञान प्राप्त यायेत सहयोग तिबः जुल, कल्याण मित्र जुयाः सहयोग बिया बिज्यात। अय्जूगुलिं झीसं नं झीगु जन्मय् झीसं भिंगु ज्या याइपिं थःथिति परिवारपिन्सं छेँय् याइबलय् नं झी लय्तायाः झीसं नं उकियात छु यायेमाल, उइत झीसं मनन यायेमाल, झीसं उकिया उइत झीसं झीपिं नं सहमति भिंगु धर्मय् झीसं नं सहमति जुयाः झीसं नं सेवा टहल यायेगु बानी, सहयोग यायेगु बानी जुल छु जुइ? झी थ्व संसारय् जक मखु, झी ज्ञाति बन्धु धइपिं झी मनू थ्व अनमतज्ञ संसार धाइगु। झी जन्म जन्म थ्व ताःहाकःगु चाःहिला चाःहिला गुलि चाःहिला चाःहिला च्वंपिं झी, झीगु मला मनूतय् प्रति सुं हे ज्ञाति बन्धु मजूपिं सुं हे दइ मखु। दइ ला? झी थपाय्‌हाकः आः झीसं द बोधिसत्वपिनिगु झीसं जीवन मला गुलि नं अध्ययन याइ, हजारौं वर्ष, दस हजारौं वर्ष तक ला छु जुल? गौ जन्म जन्म तक पारमिता धर्म पुरे याना वसपोल बुद्धपिं प्यंगू असंख्य 1 लाख कल्प तक ला बुद्धत्व पारमिता पूर्ण यायेमाः, व जन्म तक बोधिसत्व जुयापिं बिज्याइपिं छु छु जुल? मनू जक जुयाः पारमिता धर्म पुरे याना बिज्याःगु खः ला ले धाःसा मखु नि। जन्म जन झी नं न्हापा न्हापा जन्म छु छु जुया वये नं, छु छु जुया वये नं झीसं मस्यू। झी नं थन न्याति बन्धु मदुपिं सुं हे दइ मखु हं। मनू थ्व संसारय् चाचाः हिलेमाःपिं जुतले झी न्याति बन्धु धइपिं फुक्कं थः हे थःथिति परिवार जुइ नं वःपिं हे जक जुइ। सुं नं मांबौ मजूपिं दइ मखु, सुं नं दाजुकिजा जुइ मनंपिं दइ मखु, सुं नं तताकेहेँ जुइ मनंपिं दइ मखु धकाः झीसं थथे सीके फल ला। झीगु विश्वलय् फुक्क थःथिति परिवार धकाः झीसं सीके फइ हं ला। आः जिपिं चाहिँ आः थन झी गुरुमांजु वयाः पहिले झी परिवार छगू ले च्वने, झी परिवार थःथिति धकाः च्वनी का ला। अले आः जिपिं गुरुमांजु वया, गुरुमांजु वया देश विदेशय् ब्वनेमाः का। अन देश विदेशय् नं गुरु आचार्यपिं दइ का। अन देश विदेशपिं गुरु आचार्यपिं नं जिमि न्याति बन्धु थःथिति जुल नि मला, शिक्षा दीक्षापिं गुरुपिं। आः झीसं चाहिँ अन, आः झी पूज्य गुरु धम्मावती गुरुमां बर्माय् ब्वना बिज्यात। बर्मा ब्वना बिज्याये धुंकाः गुरुमां बर्मा ल्याहां बिज्यात छु जुल? सकलें बर्मायापिं थःथिति, बर्मायापिं न्ह्याम्ह हे वःसां नं गुरुमां नं छु धइ बिज्याइ? बर्मा वइपिं किक्वः जक जूसां नं जिं सहयोग बीमाः धइ बिज्याइ नि धम्मावती गुरुमां नं। न्हापा ला जिपिं नकनकनिले बर्मायापिं यक्व गुरुमांया थःथिति मखु, गुरुमां बर्मा वःपिं फुक्कया गुरुमांयात नां न्यनाः गय् यानाः गय् यानाः धर्मया रूपं माला थन नापलाः वइ नि। अथे जुलिं गुरुमां फुक्कसिनं सेवा तःल्हानाः छ्वये बिज्याःगुलिं थौं गुरुमांयात बर्मां म्हमस्यूपिं मरु। अय्‌जूगुलिं झी धम्मावती गुरुमां जन्मे जुल नेपालय्, बर्मायापिं फुक्कं म्हस्यू नि ला। आः फुक्कं रे फुक्कं म्हसी माःगु मरु। अन झाइपिं गुलि नं वइपिं फुक्कसितं गुरुमां उपकार याना बिज्याइ। अय्‌जूगुलिं फुक्कसियां नं नापलाः। आः नं छम्ह तले इन्डियायाम्ह बर्मा, इन्डियन बर्मी धाःम्ह का ला। इन्डियाय् च्वंम्ह बर्मी जुयाच्वंम्ह पाहुना छम्ह वइच्वंगु दु का। अय्‌जूगुलिं आः न्ह्याम्ह हे वःसां नं गुरुमां नं थन बिहारय् झी थाय् बियातःगुलिं न्ह्याम्ह पाहुना वःसा झी बिहार धयागु ला प्यंगू दिसां वःपिन्त झीसं सम्मान सत्कार यायेगु बिहार धयागु धर्मया क्षेत्र खः। आः जिपिं नं ताइवानय् ब्वना वया, जिपिं ताइवानय् ब्वना वःसां जिमि गुरु सिंगेन गुरु धइम्ह ला चाइनायाम्ह गुरु का। चाइनायाम्ह गुरु, चाइनाय् चाहिँ वय्‌कः गुरुं न्हापा न्हापा यक्व मला धर्म, पहिला धर्म अध्ययन यानाः चाइना व ताइवान छिक्क मिले मजू देश नि। इपिं छगू हे देश खःसां छुटे जुयाच्वं। अले चाइना व ताइवान छुटे जुयाच्वंसां लिपा गुरु बिस्तार बिस्तारं ताइवानय् बिज्यानाः धर्म उपदेश यानाः थौं गुरु, जिमि सिंगेन गुरु मला मास्टर सिंगेन गुरुं चाइना, हङकङ, ताइवान, मलेसिया दक्व थाय् थासय् धर्म प्रचार याःबलय् फुक्कसियां हे छु याइ? गुरु धकाः नालाः फुक्क परिवार जुल का। वसपोल गुरु ला बर्मायाम्ह चाहिँ ताइवानयाम्ह बोधिसत्व थें का। न्हापा चाहिँ छम्ह चाइना बिज्याःम्ह भन्ते जक खः। आः फुक्क देश विदेश विश्वलय् न्यंक मनं धर्म प्रचार याः बिज्याइबलय् वय्‌कः गुरु, वसपोल गुरुइत सकसियां हे थः नालीपिं छु मलेसिया, हङकङ, ताइवान, सिंगापुर दक्वसियां वयाः गुरु धकाः गुरुया नातां वइ का। अय्‌जूगुलिं झीसं झीगु मनय् मैत्री व करुणा धर्म झीके ब्वलंका यंके फत ला फुक्क झी थःथिति हं। थ्व संसारय् थःथिति मलाःपिं धयागु सुं हे दइ मखु हला। अय्‌जूगुलिं आः चाहिँ झीसं वसपोल बुद्ध बोधिसत्व जुयाच्वंपिन्सं आः झीसं सारिपुत्र भन्ते नं थः न्यागू जन्मया मांयात तरे याना बिज्याःगु झीसं उपदेश न्यनातःगु दु नि ला। अय्‌जूगुलिं झी जन्म जन्मया मां बाः थःथितिपिं नं झी पुण्य धर्म यायेबलय् नं झी थःथिति ग्वःगु जन्म तक झीसं गन दु धकाः स्यू ला? मस्यू नि। अले झीसं पुण्य धर्म यायेबलय् न्हय्‌गू जन्मया मांबाःपिं न्याति बन्धु थःथितिपिन्त नं थ्व पुण्य प्राप्त जुइमा धकाः झीसं आशिका यायेमाः धइगु ला। अथे जूगुलिं झीसं आः बर्माय् नं घटना जुयावंगु दु, मला गुलिं गुलिं गुरुमां जुयाच्वंपिं नं, आः गुरुमां रूपय् च्वनाच्वंसां नं वय्‌कःया मांपिं मला छगू देवलोकय् जन्म काः वःसां नं वय्‌कःया मांपिन्सं रक्षा याः वः धयागु छिकपिन्सं उपदेश व नं न्यनातःगु दु ला। अथे जूगुलिं बुद्ध बोधिसत्व जुया बिज्याइपिन्सं पारमिता धर्म पुरे यायेगु लागि मैत्री करुणा मदय्‌कं झीके मगाः। झीगु परिवारय् नं थौंकन्हय् मैत्री करुणा मदुगु कारणं हे देश विदेशय् विश्व न्यंक मनं छु अशान्ति, हला, अन्याय, अत्याचार, हिंसा, हत्या, आतंक मचे जू। उखुन्हु तिनि छगू जिं चाहिँ रेडियो समाचार न्यना, छम्ह 7 दँ दुम्ह मचायात निम्ह मिजं मस्तय्‌सं बलात्कृत यात, छगू गन गामय् खः। अय्‌जूगुलिं आः झीसं थथे थःथिति, आः झीगु देशय् नं मला न्हापा अश्वघोष भन्तें धया बिज्याइ, झीगु थ्व संसारय् लोकय् निगू हे प्रकारपिं जक मनूत दु हला। निगू पाहुना दु धाःगु छु। मिसा मिजं। आः झीसं नं गुलिं गुलिं मिसा धाल ला क्वय् लाःपिं, मिसा धाइपिं अलच्छिन्त धकाः गुलिसियां अय्‌पति रूपं नं स्वइपिं दु। मिजं धाल ला च्वय् लाःपिं, तर थौंकन्हय् समाज अथे झीके चाहिँ शिक्षा दीक्षा हासिल यायेगु कारणं नं अय्‌पति झीके मदयेकल। चाइनिजतय् नं अय् मदु। चाइनिजतय् नं मिसा मिजं समान, गुलि मेहनत जुइ उलि हे इमि बराबर दु का। झी थन नेपालय्, इन्डियाय् यक्व दु का ला, मिस्तय्त क्वथला तयो, मिस्तय्त क्वय् तया तयो, क्वय् दर्जा। मिस्त मखु ला, गुलिं गुलिं मिजंत च्वय् च्वनी, मिस्तय्त क्वय् तइति नि। अय् स्वभाव नं झी मिजंतय् अय् छु कलुषित विचार का व। अय् हीन विचार दुपिं नं झी मनूत। थ्व संसारय् मानव धयो ला झी फुक्कं मनूत जुयाः मानव धयो सकसितं नं उलि हे व्यवहार समान जुइमाःनि। सुं नं आकासं जन्म जुयावः मखु, फुक्क मांया गर्भं जन्म जुयावःपिं, फुक्क बौया मांया सम्बन्धं जन्म जुयावःसा फुक्कं बराबर जुइमाःनि, माः ला? माः ला? अय्‌जूगुलिं झी मनू धइपिं, मनू जाति धइपिं मानव प्रकार झीसं झी एक आपसय् म्ह मफुसां नं वइत सहयोग बियाः झीसं ग्वाहालि यायेगु नं थ्व मानव धर्म धाल ला बोधिसत्व चित्त धाइ का ला। बुद्ध बोधिसत्व जुया बिज्याइपिन्सं थ्व जन्मय् जक मखु, न्हापा न्हापा झी न्हापा थ्व शाक्यमुनि तथागत बुद्ध छगू जन्मय् क्वःपिनि जुजु जुयावः का ला। आः बुद्ध बोधिसत्वपिं ला झी गुलि जन्म काइ बिज्याये धुंकल। अले छगू न्हापा न्हापा चाहिँ क्वः जन्म जुया बिज्यानाच्वंगु अवस्थाय्, बोधिसत्व क्वः जुया जन्म जुयाच्वंगु अवस्थाय् छगू मला वाराणसी देशपाखे धायेमाल। अन जुजु छम्हय्‌सिया पुरोहित छम्ह लँय् वंवंलय् जुजुं छु जुल ले धाःसा, लँय् वनाच्वंबलय् व सिमाया लिक्क वंबलय् छु जुल, व छम्ह क्वलं व मला मलमूत्र दिसा यानाः मलमूत्र त्याग यात। अले व मलमूत्र त्याग याःगुपति पुरोहितया छ्यनय् लात ला। पुरोहितया छ्यनय् लाःबलय् आः गुलिं गुलिसियां ए का अलच्छिन जुइगु का, क्वलं मलमूत्र त्याग यात, दिसा यात जिगु छ्यनय्, अशुभ जुइगु, पिहां वनेत ला अशुभ जुइ धइ, अय् धारणा दुपिं दु नि। अले व पुरोहितया छ्यनय् अथे मला म्हे अथे त्यो क्वलं मलमूत्र त्याग यानाः लाःबलय् व पुरोहित सिक्क तं पिहां वन। आः गुलि तं कालिपिं दु नि, थः धइथें मन्त जिरिंक तं पिकाइ बी दु ला, तं कालित। अय्‌जूगुलिं अय्‌पिं मैत्री दइ ला? दइ मखु। अय्‌जूगुलिं झीसं मैत्रीपूर्ण व्यवहार यो दयेमाः झीके, बोधिचित्त दइपिंके मैत्री चित्त दयेमाः हला। अले व पुरोहित सिक्क तं पिहां वल। तं पिहां वल, वं इखे यात। गुलिं गुलिं इखे याइ नि, आसे ला आसे थुइत याये स्यू धाइ नि। थःपति इच्छा आकांक्षा पुरे मजुल, थुइत ला थुइत याये स्यू धाइपिं इख्यालुपिं मनूत दु नि। अले व पुरोहितं नं इखे यात का, आः थ्व क्वलं जितः मलमूत्र जितः त्याग यात, जिगु शरीरय् लात, आः जिं थुइत याये स्यू का, आः धकाः व क्वया प्रति तसकं इखे यानाच्वन। अले इखे यानातःबलय् अले अन हे व वाराणसी देशय् जुजु राज्य यानाच्वंथाय् चाहिँ अन व किसित तइते छु धाइ, व किसिते खोर धाइ नि, छु धाइ? किसिते खोर ला। अले अब किसिते खोरय् मि च्यानाः व फुक्क किसित मि पुनाः किसितय्त तसकं भय उपद्रव मचे जुल। अले भय उपद्रव मचे ला, मि च्याःबलय् पूबलय् ला घाःपाः नं जुल, इमित लंकेत स्वल, गुलि किसि मागःतय्सं नं इमित बिचाः यानाः याये थाकुल, याये थाकुबलय् जुजुथाय् वनाः का झीगुपति व मला, झी हस्तिशाला चाहिँ मि च्यानाः यक्व हे किसितय्त नाश जुल, किसितय्त थें हानि जुल, मि पुनाः दुःख जुल। आः इमित गय् यानाः सेवा टहल याये जुइ, इमित गय् यानाः सहयोग याये जुइ धकाः मतिइ तःबलय् अले व पुरोहित छम्ह नं अन ठ्याक्क वल। ओहो, का जितः मौका खः का। आः गुलिं गुलिं मनूतय्सं छु याइ, मभिंपिन्सं कुविचार याइ नि ला। अले व पुरोहितया तं पिहां वइच्वंगु छगू कारण उइके ला ईर्ष्यालु चित्त दनि। अले झीसं दागा तये मज्यू धाइ नि ला। अले वं नं इखे यानातःगु दु। अले व जुजुथाय् छगू प्रकट यात, महाराज, महाराज, आम विषय जिं स्यू धाल। व किसि हस्तिशाला च्याःथाय् आः किसितय्त दुःख जूपिन्त सहयोग यायेत जिं याये फु धाल। छु यायेबलय् धकाः जुजुं वइत न्यंबलय् थ्व किसितय्त मला मि पुनाः थ्व भय उपद्रव जुयाः थिमित दुःख आदि कष्ट जूपिन्त क्वःत दुने, क्वःतय्त स्यानाः क्वःतय् दाः हयाः इमित वासः मलम थें पातल व चाहिँ मुक्त जुइ, घाः लना वनी धकाः वं चाहिँ मखु बिचार तयाः हे क्वःतय्त दुःख बियु बिचार यात। अले बुद्धि मरुम्ह जुजुं नं छु मतिइ तल, का आः थ्व का हुँ गन गन क्वः दु, क्वः फुक्कसित स्यानाः क्वःया दाः कइ। आः थ्व हस्तिशालाय् च्वंपिं गुलि नं किसितय्त लंके माःगु दु धकाः व जुजुं आदेश बियाछ्वल। अले आदेश बियाछ्वःबलय् आः व मला व दरबारय् च्वंपिं दक्वसियां, अन च्वंपिं पहरात फुक्क मिले जुयाः सिपाइँत इपिं दक्वसियां क्वःत स्याः वनेगु, क्वःत स्याना हयाः क्वःत स्याःबलय् ला दाः हे मरु, क्वःतय् दाः दइ मखु खः, स्यू ला? क्वःत स्यास्यां दाः लिकाये धकाः गुलि स्याल, गुलि स्यात, स्यास्यां स्यास्यां क्वःया द्वँ पर्वत थें जुइ वल हला। क्वःयापाखें दाः हे मरु। अले दाः मरु मरु आः व दुने बुद्धिमर्म जुजुं नं का क्वः गन गन दु, क्वःत फुक्क स्यानी, क्वःत फुक्क पाला यइ धकाः फुक्क मुंकु मुंकु वन ला गुलि द्वँका द्वँ पर्वत थें वंगु ला। क्वः दाः लुइके फु, छुं हे मरु। अले व मूर्खम्ह जुजुं अय् यानाः माय्‌काः ततं ततं अले झी बोधिसत्व क्वः जुयाः बिज्यानाच्वंम्ह बोधिसत्वं छु धाल? अले वं महाराज, मला, जि छम्ह क्वः खः, तर जिं चाहिँ दुने, जिं छःपिन्त छगू बिचार बीत्यना, जिपिं क्वःत धइपिनि दाः मरु हला, जिमि क्वःतय् दाः मरु, क्वःतय् दाः दइ मखु। तर क्वःतय्त थ्व दाः दइ धकाः थ्व पुरोहितं गुलि नं छिकपिं महाराज जुजुइत थ्व बिचार बियातःगु थ्व चाहिँ ठीक मजुल। वं चाहिँ मला क्वःतय् प्रति ईर्ष्या यानाः क्वःतय्त हमला यायेत, क्वःतय्त स्यायेगु मला इमिगु ज्यान कायेगु लागि जक याःगु खः धकाः चाहिँ बोधिसत्व क्वः नं थःगु बिचार व्यक्त यात। अले गय् यानाः छं क्वः, अले क्वः छं गय् यानाः चाहिँ थथे क्वःतय् दाः मदइ धकाः स्यू ले धकाः व जुजु मला चाहिँ बोधिसत्व जुजु, क्वःतय् जुजु बोधिसत्व का। अले व जुजु बोधिसत्वं नं महाराज, जिपिं क्वःतय् धइगु दाः दइ मखु, जिमिसं दाः मरु छाय् धाःसा जिपिं चाहिँ मेपिं स्वयाः भयभीत जुइ। दाः मरु कारणं, क्वःतय् दाः मरु कारणं इपिं तसकं भयभीत जुइ। इपिं ज्ञानी ला। अले व छाय् जुल धाःसा व नं कारण दु। क्वःतय्सं धइगु फुक्कसितं मला छेँ दुःख बिइ। क्वःतय्सं आः बखुंत झीसं खनाच्वं, बखुंतय् पति छुं अछिं दुसा स्यंकः वनी ला, थःपिं च्वं वनी। हुंकन देगः छगू दु, जिमिसं गुबलें गुबलें अय्‌क स्वयाच्वना व क्वःत, अन बखुंत च्वनाच्वंथाय् व खेँय् नं इमिसं लुटे याइ ला, अले व च्वनाच्वंपति थाय् नं स्यंकाः इमिसं दुःख बिवनी नि। अले गन मेव झीतले कःसिइ नं क्वःत वइबलय् व छगू छगू क्वःतय् अछिं दय्‌कातइ नि, क्वः मचा बुइबलय्। क्वःया गुँ दय्‌कातइ नि, स्वां दय्‌कातइ। अले व स्वां दय्‌कातल ला झी उखे थुखे जुल ला क्वः नं क्वाना हइ नि। भुर्र ब्वाँय् वनाः गयो लितुलि नं क्वः नं क्वाना हइ, इख यानातइ। अले क्वःतय् अय् कर्पिन्त दुःख बी स्वभाव दु कारणं नं क्वःतय् दाः धइगु दइ मखु महाराज धकाः थ्व बोधिसत्व क्वः नं थःगु बिचार व्यक्त यात। अले ओहो, धात्थें जि जुजु जुयाः, अले व जुजु मूर्खम्ह जुजु, जि जुजु जुयाः नं जिं थथे सोचे याये बिचार मरु। धन्य धन्य क्वः छपिं मला, छपिसं जितः थथे बांलाः बिचार बिल। आइन्दा जिं चाहिँ थ्व सुं हे क्वःतय्त दुःख बी मखुत, जिं चाहिँ क्वःपिन्त क्षमा याये जुल का। व जुजुं क्षमा फ्वन। मखु महाराज, उलि जक क्षमा यानाः मगाः, जिपिं फुक्कसित जीवन दान ब्यु धकाः वय्‌कः मला बोधिसत्व क्वः जुजुं व मेम्ह मनू मला मूर्खम्ह जुजु धाये माल का, मस्यूम्ह जुजु। वय्‌कः जुजुइत चाहिँ थथे ज्ञान बियाः, सल्लाह बियाः, साउति ब्यूबलय् अले व मूर्खम्ह जुजु नं खुसी जुयाः आइन्दा जिं चाहिँ थथे सुइत नं दुःख बी मखुत, दुःख बियाः चाहिँ जितः नं सुख मरु, आः जिं चाहिँ छिकपिं क्वःपिं फुक्कसितं छु जीवन दान जक बियो मखु, खाना मला नयेगु वस्तु नं जिं प्रदान याये जुल धकाः चाहिँ बोधिसत्व क्वः सहित सकसितं वय्‌कः बोधिसत्व क्वः नं थः ज्ञाति बन्धु मला 80 द्वः, थः 80 द्वः प्रजागणपिनि पुचलय् थः च्वनाच्वनाः थःम्हेस्यां मेपिन्त भिं याः उपकार यायेमाः, थःयोपाखें उपकार यायेमाः धकाः चाहिँ थः चाहिँ मला जुजुथाय् वनाः नसल व क्वःयात जुजु धकाः स्याये यः नि। अयो भय मकासें नं थः परिवार ज्ञाति बन्धु, प्रजागण धइपिं नं ला जुजुपिनि ला परिवार हे खः नि ला। आः झी नं थौंकन्हय् जुजु मरु, न्हापा जुजुया परिवारपिं धाइ नि झी नेपालवासी ला। अय्‌जूगुलिं झी नं गुलि थःथिति धकाः झी नापं च्वनीबलय् झीसं एक आपसय् मैत्री करुणा मदय्‌कं झीके छु धाइ बोधिचित्तयो झी मैत्री पारमिता धर्म पूर्ण याये फइ मखु। झी क्रोध जक पिकानाः मेपिं प्रति झीसं ईर्ष्या यात। व हे ईर्ष्या छु जुइ? थःगु कर्म बने जुइ नि। आः झीसं थःगु इच्छा थथे पुरे यायेत, आः थ्व बोधिसत्वं मेपिनि उपकार यायेगु लागि थः मला ज्यानय् वनीसां नं अय् जुजुपिनिगु अछिने न्ह्यः पुचलय् वनाः फुक्क प्रजागणपिं 80 द्वः प्रजा, 80,000 धायेमाल, 80,000 क्वःपिन्त बचय् यायेगु लागि थः जुजुथाय् न्ह्यःने समक्ष प्रस्तुत जुयाः थःम्हेस्यां फुक्क प्रजागणपिन्त के न्यायपूर्वक जीवन, इमिगु जीवन छु ला रक्षा यायेगु पति अय् व्यवहार यात। झीसं नं थ्व मनू जुयाः झी भेदभाव धयागु कलुषित विचार दयाच्वनातले झीसं गुबलें नं भिं जुइ मखु हला। थ्व जन्मय् नं झीत छु जुइ, दुःख ल्यूल्यू वइ, जन्म जन्म झीत दुःख ल्यूल्यू वइ। झीसं बोधिचित्त दय्काः झीसं चाहिँ बोधि, थःपिन्सं नं कर्पिनि लागि उपकार याःसा व नं झीगु लागि छु जुइ, पारमिता धर्म जुइ नि। आः गुलिं गुलिं झीसं भतिचा ज्या यानागु दु, जिं थथे ज्या यानागु दु, छं छु यानागु ज्या दु धकाः झी अय् याइबलय् व यानागु पुण्य नं दइ मखु हं। ला अय्जूगुलिं झीसं यानाबलय् नं खुसी जुइमाः, यानाच्वनीबलय् नं खुसी जुइ, याये धुंकाः जिं थ्व याना ला मेपिन्त नं हित उपकार जुल का धकाः झी अय् खुसी जुइ फुसा झीत उकिया पति धर्मयात झीसं धर्म दुपिं जुइ का। आः जिं छकः थथे याये, छं थथे मयाः, जिमिसं थथे यानाच्वने धकाः झी अय् व्यवहारं चाहिँ यानागु पति नं पुण्य मगाका वन धायेगु झीत हे अभाव जुइ। अय्जूगुलिं झीत नं हित जुइ मखु, शान्ति जुइ मखु, अशान्ति हे जुइ। झीगु परिवारय् च्वने सुनां सुनां झीसं भिंगु भिंगु, आः जितः छगू खँ लुमना वः, आः झी न्हाचः झी मला देश विदेशय् झीसं थः थीथी धकाः नालीबलय् छु जुइ? आः झी नं विदेशय् धन धर्मावती गुरुमां नं थः शिष्यपिन्त ब्वंका छ्वये बिज्यानातःगु दु विदेश विदेश। जिपिं नं चाइनाय्, ताइवानय् ब्वना वय्का। आः ताइवानत वःसां नं जिगु हे परिवार थें जुया वइका जितः नं। थःपिं अन ब्वना वये धुन, च्वना वये धुन, अनं न्ह्याम्ह वःसां नं जि सेवा याये धुन, अय् मनय् वइका। अले आः थौंकन्हय् थन बिहारय् मला Singapore, Malaysia, Hong Kong, Taiwan, चाइना, इपिं अप्वः हे चाइनिज जूसां इंग्लिश गुलिं गुलिं मसः का। अले झीसं गुरुमां नं थन जितः ब्वंके छ्वः हे, ताइवानय् ब्वंके छुं भतिचा चाइनिज ब्वना वयाः इमित सहयोग यायेत दः नं खुसी जू का। अले थन अन झी यक्व न्ह्यः चाहिँ छकः जिं थमेल चैत्य, थमेल एरिया छगू दु नि, थ्व होटलया बिचय् छगू चैत्य दु, मस्यू का जिं। व चैत्य 1100 वर्षया पुलांगु, मला, पुलांगु पति चैत्य हं। अले व पुलांगु चैत्य व मला, पुलांगु जुयाः ला भरि खानाः ला व भरि खाः थें जीर्णोद्धार याःगु अवस्थाय् जुयाच्वंगु खनी। अले छम्ह चाइनिज भन्ते गनं गनं मस्यू, म्हमस्यूम्ह भन्ते छम्ह बिज्यात। अले वय्कः भन्ते अन हे होटल लिक्क लिक्क च्वना बिज्याःगु जुयाच्वन। अले च्वना बिज्यानाः गुलि लिपा हानं बिज्यानाः व चैत्य चाहिँ जीर्णोद्धार याये माल धकाः व गुरुया तःधंगु पहल याःगु का। अले याना बिज्याःबलय्, अले व गुरु नं थन गनं गनं जिं म्हस्यू मला मखु, थन स्वात्त झीथाय् बिहारय् बिज्यात। अले बिज्याःबलय् जितः चाहिँ अले जिं नं भन्ते धकाः गुरु, व चाइना भन्ते बिज्याःगु जुल। अले जिं नं छुं खल्लाबल्ला यानाबलय् बुझे जुया स्वयेबलय् ला व वय्कः भन्ते जि थन थमेलय् छगः जीर्णोद्धार चैत्यया लागि सहयोग याः वयागु, जि ला भाय् उलि मसः। आः छःपिन्सं भचा भाय् सः द, छकः सहयोग याये फु ला धकाः हानं कन्हय् खुन्हुया द न्यं वल छु। थौंकन्हय् नापलाना वन, कन्हय् खुन्हु जुल हानं द सहयोग काः वल। अले जिं ज्यू भन्ते, जि सहयोग यायेत तयार धकाः वना। अले वय्कः भन्ते मिटिङ तयातःगु जुयाच्वन, छि थन हे थमेलय् च्वंपिं, थमेलय् झी होटलयापिं अथे। वय्कःपिं सुयां हे अय् व दु नि चैत्य जीर्णोद्धार याये मला व भिंकेगु धयागु मनय् सुयां हे मरु जुयाच्वन का। अले व मेन इन्जिनियर धइम्ह सु ले धाःसा मेन इन्जिनियर जूम्ह जुयाच्वंम्ह पति श्रेष्ठम्ह जुयाच्वन, श्रेष्ठ जात धाइ नि ला, हिन्दू धर्मपाखे। अले व जिम्मा कयात्यंम्हस्यां नं वास्ता किस्ता मयाः। अले वास्ता किस्ता मयाःबलय् अले जितः का गुरुमां छःपिन्सं छकः धयाबी माल का। अन व थ्व गुरुमांपिनिगु नेपालय् वयाः थ्व चैत्य बने जुइगु नि खः नि। जि मिटिङय् थथे वयाः छकः ग्वाहालि याना बिज्याहुँ धाल। अले जिं नं मज्यू, झीसं थ्व यायेमाः, झी नेपाल देशय् थें झीसं चाहिँ थथे भट्के जुइत्यंगु, स्यनेत्यंगु चैत्य झीसं मदय्कू सुनां दय्की, झीसं दय्केमाः, का याये माल का मज्यू, झीगु न्हाय् मदइ धकाः जिं अय् छगू निगू सल्लाह बिया। अले फुक्कस्यां उके मध्ये जिमि तःभाइ पासा छम्ह नं दु जुयाच्वन। अले वय्कःया मतिइ, ए, बांलाः, बांलाः, थ्व ला यायेमाः। आः वय्कः भन्ते, चाइनिज भन्ते 3 लाख न्हापा 4 झिरो दयेगु का। मखु, 7 र 4 दइ। 3 लाख ध्यबा ज्वना वयाः व चैत्य दय्कूसा थ्व ग्वाहालि थन सहयोग बियावनी धकाः ज्वना वःगु जुयाच्वन। छिमिसं अले सुनानं याये थें खँ मल्हाः, वाइँ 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 खँ ल्हानाच्वन। अले जिं थ्व यायेमाः, हौ, थ्व चाहिँ चन्दा चाहिँ थन हे लाःसा छिकपिन्त नं पुण्य दइ, याःपिन्त नं पुण्य दइ धकाः जिं भतिचा वचनं ग्वाहालि ब्यूगु खः। अले सकसियां यायेगु मन्जुर जुल। मन्जुर जूबलय् आः ला व दुने अन यानाः चैत्य गय् बांलाक दुने थ्व थमेल एरियापाखे दु का, दुने होटलपाखे। आः गय् बांलाक दुने व अथे झी नेवाः छाँटं अथे दय्काः चैत्य गय् बांलाक मर्मत यानाः दय्कातल, बांलाक दय्। अले दौ अन लं यय्क वनीबलय् खुसी जुइगु न्हापा जिं थ्व थाय् खंसां जिं मतलब अले उलि वास्ता नं मरु, व चैत्य छु धयागु नं मस्यू। तर जिं गुरुमांनं जितः ताइवानय् ब्वंके छ्वयाः चाइना भाय् सःगुलिं अन चाहिँ व बने जुल। मेपिं नं हिट जुल, जिगु नं, जिगुपाखें नं, जिगु वचन नं हिट जुल का जितः खुसी जुइस। अय्‌जूगुलिं झीसं थ्व त्यागी जुयाः थःपिन्त नं हित जुइगु, कर्पिन्त नं हित जुइगु ज्या झीसं बोधिसत्वपिनिगु झीसं त्रिपिटक धर्म अध्ययन यानाः उपकार याये फुले झी जन्मं जन्मं भिं जुयावनी। झीसं चिरुं ज्या थाकु तयाः झीसं या मयाः धायेगु छु जुइ? गुरुं ला, ताइवानम्ह गुरुं ला, जिमि गुरुं टोयलेट नं सफा यायेगु न्हापा सुरे सुरे अय् तक नं यानाः वनौ धकाः स्यना तयातःगु जिमित। अले आः झी गुलें गुलें आः झीसं फुक्कं ज्या यायेमाः, ज्या चिरुं तःधं धयागु छुं मरु, सकसियां नं यायेगु खः। झी मिले चले जुयावन धायेगु सकसितं भिं जुइ। समग्गानं तपो सुख ला झीसं थ्व मनू छकः जन्म काः वइबलय् झी फुक्कसियां नं थ्व विश्वलय् फुक्क न्यंकपिं हे झी ज्ञातिबन्धु धकाः झीसं चाहिँ अय् मनय् भाःपी फत धायेगु झी शत्रु धयागु दइ मखु। आः झीसं तुरन्त क्रोध वल धायेगु उइत झीत तं पिकानाः उइत झीत तं दिकाः झी यायेगु बानी जुल धायेगु छु जुइ? उकिया बांमलाःगु कुकर्म बने जुइ खःसा, अय्‌गुलिं लिच्छि ला झी भिंगु सुकर्म, झी थ्व फुक्कं वइच्वनापिं नापं च्वनीम्ह झीगु परिवार खः। आः छिकपिन्सं नं बिहारय् वइबलय् गुरुमांपिं, जिमि परिवार गुरुमांपिं धाइ नि ला। आः झीसं नं अय्‌जूगुलिं झी थः झी बिहारय् झायाच्वंपिं विश्वासपात्र गुरुमांपिनि भन्तेपिनि पाखें विश्वास दुलिं झायाच्वंगु खः, बिज्यानाच्वंगु खः। अय्‌जूगुलिं झीसं नं छिकपिन्त नं, दातापिन्त नं झीसं मैत्री तयाः, झीसं धर्मयापाखे झीसं लँ क्यना तयाः जिमि नं थ्व पारमिता धर्म पुरे यानाच्वनागु नि। अय्‌जूगुलिं सकसियां हित जुइमा, कल्याण जुइमा, सकसियां नं मला। आः थ्व वसपोल भगवान बुद्धं धयाबिज्याःगु थें नं झीसं थ्व छु, झी थ्व गुलिं भिंगु कुशल कर्म यानाच्वनागु छु, निर्वाण हेतु प्राप्त यायेगु लागि हे झीसं यानाच्वनागु खः। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं धयाबिज्यानातःगु झी मांबां जुयाः जक झी थः ज्ञातिबन्धु मखु। मांबांपिं जुयाः नं गुलिं गुलिं मला झीसं बांलाःगु धर्म झीसं उकिपाखे वने मफुत धायेगु छु जुइ? झी शत्रु नं जुइ नि ला। अय्‌जूगुलिं झीसं भिंगु विचार कयाः भिंगु धर्मयात झीसं अपनय् याना यंकल धायेगु झी चाहिँ थ्व मला आरोग्य परम लाभ, झी रोगी निरोगी झी मन याउँका च्वन धायेगु झी रोग कम जुयावनी हला। झी छु आरोग्य जुयाच्वनी मानच्वन नं झी थाकु थ्व संसारय् आः झी उखुन्हु कोरोना भय वल। कोरोनां फुक्कं ग्यानाः गुलिं सिनं सित, अय्‌जूगुलिं झी नं भय खनाः ग्याः नि। सकलें निरोगी जुयाच्वं ला सकलें। अय्‌जूगुलिं आरोग्य परम लाभ धाःगु झी आरोग्य जुयाच्वनेगु तःधंगु झीगु लाभ खः ला। सन्तुष्टि परमं धनं, सन्तुष्ट जुयाः म्वानाच्वनेगु नं झी तःधंगु धर्म खःसा विश्वासं परमं ज्ञाति। झी विश्वासपात्र जुयाः एक आपसय् झीसं भिंगु धर्मयात तिबः बिया यंकाः झी नं एक आपसय् भिंगु ज्ञातिबन्धु जुयाः झी म्वाये फन धायेगु व नं झीत छु जुइ? झीत लाभ हे जुइ ला। सन्तुष्टि परमं धनं, विश्वासं परमं ज्ञाति, निब्बाणं परमं सुख। झीसं चाहिँ थ्व गुलि नं पुण्य धर्म हेतु झीसं याना प्वंकाच्वनी, दय्काच्वनी, व फुक्कं निर्वाणया लागि झीसं छिकपिन्सं दान पुण्य याःगु नं झी निर्वाण जुइमा धकाः कामना याइ मखु ला। दान, शील, भावना थ्व फुक्क पुण्य धर्म याःगु झी निर्वाणगु सुख। आः थ्व आर्य मैत्री बुद्धया पालय् झी हेतु जुयाः झी नं निर्वाण सम्पत्ति प्राप्त याना काये फयेमा धकाः मतिइ तयाः थौंया धर्म उपदेश थन हे क्वचाय्का छ्वये। सकसियां नं हित जुइमा, कल्याण जुइमा। वसपोल भगवान बुद्धं धयाबिज्याः थें सकलें झी कल्याण मित्र झी ल्यूल्यू जुइकाः झी नं भिंगु कल्याण धर्मय् झीसं वने फयेमा धकाः मतिइ तयाः थौंया धर्मदेशना थन हे क्वचाय्का छ्वये। सकसितं साधु। नो ञातीनं होतु सुखिता भवन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता भवन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता भवन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेशन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।